नवाज़ न्यूज़ में वलीकार हुए संझा से धरला से हेडलाइन छड़ा। वफाकी सरकार बंदिश पयल तंज़ीम तहरीक तालिबान पाकिस्तान से ॻाल्हियूं शुरू करण जंगबंदी ते इतफ़ाक़ थियण जी तस्दीक करे छॾी। क़ौमी सलामती कमेटी जे इजलास बाद मीडिया खे ब्रीफिंग ॾींदे फवाद चौधरी चयो त तहरीक तालिबान सां मुल्की आइन तहत ॻाल्हियूं थी रहियूं आहिनि। मुआहिदे तहत मुकमल जंगबंदी ते बि रासपो थी चुको आहे। वधीक अॻभराई खे साम्हूं रखंदे जंगबंदी मुद्दे में वाधारो करे सघे थो। TTP अफगानिस्तान में उबूरी हुकूमत जे क़याम लाइ अहम किरदार अदा कयो। ॻाल्हियुनि में रियासत जी हाकिमियत, मुल्की सलामती, बाग़िल इलाइक़नि जो अमन ऐं इक़्तिसादी इस्तेहकाम खे नज़र में रखियो वियो आहे। वज़ीर आज़म ऐं सदर केर थींदा आहिनि? आर्मी पब्लिक स्कूल जे ॿारनि ऐं असांजे फ़ौजी जवाननि खे शहीद कंदड़ तहरीक तालिबान सां ॻाल्हियूं करण वारा। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी बंदिश पयल तंज़ीम TTP सां ॻाल्हियुनि जी मुखालफ़त करे छॾी। इस्लामाबाद में मीडिया सां ॻाल्हाईंदे बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त पार्लियामेंट खे एतमाद में वठण खां सवाइ तालिबान सां ॻाल्हियूं कीअं थियूं करे सघजनि। तहरीक लबैक ऐं TTP सां मुआहिदे ते हिक तरफ़ा फ़ैसिला नथा करे सघजनि। पार्लियामेंट मां मंज़ूर थियल पॉलिसी बहितर क़ानून साज़ी थी सघे थी। सेनेट ऐं क़ौमी असेंबली जे मेंबरनि ते ॿधल क़ौमी सलामती जी पार्लियामानी कमेटी खे फ़ौजी क़यादत जी ब्रीफिंग। स्पीकर असद कैसर जी सदारत हेठि गॾिजाणी में आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा ऐं DG ISI समेत आला फ़ौजी क़यादत ब्रीफिंग ॾिनी। फ़ौजी क़यादत इजलास खे ॿुधायो त पाकिस्तान अफ़गानिस्तान में अमन लाइ आलमी बिरादरी सां राब्ते में आहे। अफ़गानिस्तान में अमन ऐं इस्तेहकाम ख़िते जे अमन तोड़े तरक़ी लाइ अणितर आहे। उम्मीद आहे त अफ़गानिस्तान जी सरज़मीन पाकिस्तान ख़िलाफ़ इस्तेमालु न थींदी। घरू वज़ीर शेख रशीद जो चवणु आहे त इजलास में अफ़गानिस्तान जी सूरत हाल ऐं तहरीक तालिबान पाकिस्तान ते वधीक बहस थियो। गरियल ऑपोज़िशन पारां महांगाई सूरत हाल ते हुकूमत खे पार्लियामेंट अंदर तोड़े ॿाहिरि टफ टाइम ॾियण जो फ़ैसिलो। ऑपोज़िशन लीडर शहबाज शरीफ जी सदारत हेठि ऑपोज़िशन अॻवाननि जो इजलास। बिलावल भुट्टो ज़रदारी, मौलाना असदुल्ला महमूद खान अचकज़ई ऐं ॿियनि जी शिरकत। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त महांगाई ख़िलाफ़ समूरी ऑपोज़िशन गॾु बीठल आहे। पार्लियामेंट खे एतमाद में वठण खां सवाइ APS जे ॿारनि खे शहीद करणनि सां ॻाल्हियूं कीअं थियूं थी सघनि। सदर ऐं वज़ीर आज़म केर थींदा आहिनि जेके ॻाल्हियुनि जी ख़ैरात कनि?